कहानी है नेपाल के एक गांव बरियारपुर के। गांव में माता के एगो सच्चा भक्त रहलन, श्री भगवान चौधरी। नित्य दिन माता के पूजा अर्चना में अपन जीवन यापन करत रहलन। रउआ महान बानी पुजारी जी। एकने के कुछ मालूम नहीं के, रउआ हमरा ले चली। भगवान चौधरी नेपाल के पहाड़ मकवानपुर गढ़ी से माता के लेके आईनी। अब इहे विशाल बरगद पेड़ के नीचे हमर वास रही। अब बरियारपुर में गढ़ी माई के स्थापना कैली। देखी ना हमार भाई पर भूत खेलता। रउआ कैसन माई के लिए बनी कि केहू के घर जर गइल बा, केहू के भूत खेलता, पूरा गांव के लोग पसंद बा। ई गांव के दुख रउआ दूर कर दी माई। तो हर गांव हमरा नेत्र के ठीक सामने पड़ेला। एकरा के हटा के दक्षिण दिशा के तरफ ले जा, सब ठीक हो जाए। और 5 बलि के साथ साथ हमरा नर बलि भी चाहिए। माता खतरा नर बलि चाहिए, अपने देम का। अपने भगतन के रखेलो मैया तो खुशहाल। मिलल बा आज शुभ समाचार हो, घरवा भइल बाटे पूरा गुलजार हो। कि पूरा भइल हमनी के अरमान, कि नन्हा मेहमान अवतारे। जय हो गढ़ी माई, राउर महिमा अपरंपार बा। जब तक जियम राउर महिमा गाते रहे। हे गढ़ी माई, रउआ कहाँ बानी? बचपन से लेके आज तक राउर पूजा कईनी और आज हमार परिवार संकट में बा और रउआ दिखाई नहीं के देत।